बिलासपुर विधायक शैलेश पांडे कलेक्टर सारांश मित्तर ऊपर राजद्रोह के केस दर्ज करे के करिस मांग। मुख्यमंत्री बघेल ल लिखिस चिट्ठी। कलेक्टर ह जनप्रतिनिधि मन के करथे अपमान, तत्काल हटाए के करिस मांग। प्रसिद्ध जन कवि अउ गीतकार लक्ष्मण मस्तुरिया के पुण्यतिथि म सीएम बघेल विनम्र श्रद्धांजलि करिस अर्पित। मुख्यमंत्री अपन संदेश म कहिस, मस्तुरिया अपन सुमधुर अउ दिलकश आवाज के बदौलत हर वर्ग के दिल म बनाइस जगह। कांकेर सांसद मोहन मंडावी कहिस, कांग्रेस के सरकार जनता के अपेक्षा म हर मोर्चा म हे फेल। जब ले कांग्रेस के सरकार आए हे, तब ले चैन के सांस नइ ले पावत हे प्रदेश के किसान। प्रदेश म हुक्का ल लेके कड़ाई करे जाए के बाद अब नशा परोसइया मन अपनाए हे नवा रस्ता। हुक्का के करे जावत हे होम डिलीवरी। राजधानी म चेकिंग के दौरान सात हुक्का अउ सामग्री होइस जब्त। राजधानी के रामकृष्ण केयर हॉस्पिटल म भर्ती विधायक बृहस्पत सिंह ले मुख्यमंत्री बघेल मुलाकात कर जल्दी स्वस्थ होए के करिस कामना। बृहस्पत सिंह पाछू कुछ दिन ले इलाज बर अस्पताल म हे भर्ती। स्कूल म मध्यान्ह भोजन बनइया मन के बाढ़िस मानदेय। विभाग करिस मानदेय म 300 रुपया के बढ़ोतरी। रसोइया मन ल अब 1500 रुपया मानदेय दिही सरकार। सोशल मीडिया म लगातार वायरल होवत फेक न्यूज जइसे कंटेंट के मॉनिटरिंग बर जिला स्तर म करे जात हे निगरानी दल के गठन। बेमेतरा जिला म निगरानी समिति होइस तियार। सोशल मीडिया म रखे जाही पैनी नजर। बिलासपुर मस्तूरी बिजली वितरण केंद्र म करीब 24 लाख के बिल म हेराफेरी मामला म सस्पेंड जेई अउ ओखर पति ल फेर करे गइस बहाल। विभागीय अफसर जेई के खिलाफ कराए रहिन एफआईआर। अब अफसर मन के कार्यप्रणाली म घलो उठे लगिस सवाल। राजधानी के खम्हारडीह थाना इलाका म बैंक कर्मचारी के घर के आघू खड़े कार म अचानक लगिस भीषण आगी। दमकल वाहन नइ पहुंचे ले पूरा तरह जलिस कार। आगी लगे के कारण हे अज्ञात। दीप उत्सव के तियारी के बाद बजार मन म उमड़े लगिस भीड़। बिलासपुर सीपत के नवाडीह चौक म आकर्षक फूल अउ फटाका के बाढ़िस मांग। आकर्षक फूल अउ दिया लोगन ल देवत हे रचनात्मक संदेश। पाछू बछर के तुलना म व्यवसाय जादा होए म व्यापारी मन के चेहरा म लौटिस रौनक। दिवाली के नजदीक आत ही बजार म देवी महालक्ष्मी के स्वागत बर धान के आकर्षक बाली ले बने झालर ले सजिस बजार। लेकिन बेलगाम महंगाई ले दिवाली के उत्साह पड़त हे ठंडा। छत्तीसगढ़ के 21वां स्थापना दिवस ल लेके कोरबा जिला म देखे बर मिलिस बहुत जादा उत्सव, जेमा हमर पहुना के रूप म पधारे खल्लारी विधायक अउ संसदीय सचिव द्वारिकाधीश यादव रहिस मौजूद। विशिष्ट अतिथि के रूप म पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर, जिला पंचायत अध्यक्ष, जनपद अध्यक्ष रहिन मौजूद। राजीव गांधी योजना के तहत धान बोनस के तीसरा किस्त जमा होत ही खरोरा जिला सहकारी बैंक म बिहनिया ले ही राशि आहरण करे बर किसान मन के लगिस भीड़। कृषि मंत्री रविंद्र चौबे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ल राजनीति ले संन्यास लेहे के दिहिस सलाह। चौबे कहिस, रमन सिंह बीते हुए पीढ़ी के हे राजनीतिक व्यक्ति, अब बदलत हे पीढ़ी, अइसे म ओला संन्यास के ओर बढ़ाना चाही कदम। अंबिकापुर के दरिमा थाना क्षेत्र मैनपाट रोड म कालीघाट जंगल कना एक युवती के नग्न हालत म अधजले लाश करे गइस बरामद। जला दिए गए हे युवती के कपड़ा, जल चुके हे चेहरा, सीना अउ पैर, बचे हिस्सा ल नोच डारे हे जानवर। मामला के जांच करत हे पुलिस। अब बेरा